کہا جاتا ہے کہ کسی شہر کی پہچان اس کے ماضی میں چھپی ہوتی ہے، اور جڑاں کا ماضی پنجاب کے دل میں دھڑکتی ہوئی ایک لمبی داستان۔ فیصل آباد ضلع کا یہ اہم شہر اور سب سے بڑی تحصیل ہے۔ 2017 کی مردم شماری کے مطابق یہاں کی آبادی تقریباً 17 لاکھ سے زیادہ تھی، اور تب سے اب تک اس میں کافی اضافہ ہو چکا ہے۔ یہ آبادی کئی چھوٹے دیہات، گاؤں، بازاروں اور بستیوں کے جال سے مل کر بنتی ہے، جن کے بیچ سے گزرتی ہوئی سڑکیں اسے فیصل آباد، لاہور اور شیخوپورہ سے جوڑتی ہیں۔ جڑاں پنجابی کے 2 لفظوں سے مل کر بنا ہے، جس میں جڑاں مطلب کہ روٹس اور والا کا مطلب وابستگی ہے۔ ان دونوں لفظوں کو ملائیں تو اس کا معنی یہ بنتا ہے کہ ایسے لوگ جو اپنی جڑوں سے بہت زیادہ جڑے ہوئے اور وابستہ ہیں۔ تاریخی طور پر جڑاں فیصل آباد کے خطے کی ان بڑی تحصیلوں میں شمار ہوتا ہے جنہوں نے تحصیل و قصبے سے ایک بڑے شہری مرکز کی طرف سفر کیا۔ جڑاں کی کہانی کسی ایک شہر سے نہیں، ایک زمین سے شروع ہوتی ہے۔ وہ زمین جسے کبھی بنجر میدانوں نے گھیر رکھا تھا۔ برطانوی راج آیا اور پنجاب کے سب سے بڑے نہری نظام کی بنیاد بنی۔ راوی اور چناب سے نہریں نکالی گئیں اور نہروں کے پانی نے ہزاروں ایکڑ زمین کو زرخیز کیا، اور پھر انہی نہروں کے آس پاس نئی بستیاں بسائی گئیں۔ منصوبہ بندی کے تحت آباد کیے گئے گاؤں کو چک کے نمبر سے پہچان دی گئی، جیسے چک نمبر 128 گاف پہ اور جی بی کے معنی گوگیرا برانچ۔ جڑاں اسی لوور گوگیرا برانچ کی شاخ کے ساتھ بسایا گیا۔ میرا پہلا قدم شہر کے شور میں نہیں، چک نمبر 53 گاف بے کی خاموشیوں میں پڑا، وہاں جہاں کھلی زمینیں سانس لیتی ہیں اور زندگی کا اصل رنگ ملتا ہے۔ مکئی کے کھیتوں میں محنت کرتا ہوا ایک کسان مکئی کی فصل کاٹ رہا ہے۔ چھلی کو تیار ہونے پر نکال لیا جاتا ہے اور مکئی کے پتوں اور فصل کو بھینسوں کے چارے کے طور پر استعمال کیا جاتا ہے۔ یہ منظر مجھے بتا رہا تھا کہ یہاں زمینیں صرف فصل نہیں دیتی، روزی، ریاضت اور روزمرہ کا فلسفہ بھی دیتی ہیں۔ تھوڑی دور ہی ایک ڈیرا تھا، بھینسیں بندھی ہوئی اور چولہے سے دھواں اٹھتا ہوا۔ اور گڑ کو قدیمی طریقے سے بنایا جا رہا تھا۔ گنے کا رس بڑے کڑاہے میں پک رہا تھا، لکڑی کی آنچ سے اٹھتی بھاپ اور وہ خاص خوشبو جو صرف پنجاب کے دیہات میں ملتی ہے۔ یہاں کسی نے مجھ سے کہا، گڑ صرف میٹھا نہیں ہوتا، یہ مٹی کی مہک ہے، محنت کی کمائی ہے اور موسم سرما کا پہلا تحفہ ہے۔ یہ سارے مناظر اس شہر کی پہلی داستان ہے، ایک ایسا جڑاں جو کھیتوں سے شروع ہو کر بازاروں تک جاتا ہے۔ کہانی اب شہر میں داخل ہوتی ہے۔ جڑاں کا اصل حسن اس کے بازاروں کی منصوبہ بندی میں چھپا ہے۔ میں جھال جڑاں سے بازار کی طرف چل پڑتا ہوں۔ سب سے پہلے لاہور موڑ آتا ہے، جو جڑاں کا سب سے اہم داخلی اور خارجی راستوں میں سے ایک ہے اور شہر کی تجارتی آمد و رفت کی زندگی کا اہم حصہ ہے۔ یہ جگہ بنیادی طور پر شہر کو لاہور، فیصل آباد اور شیخوپورہ سے جوڑتی ہے، اس لیے یہاں ہر وقت ٹریفک کی گہما گہمی رہتی ہے۔ آگے بڑھتے ہیں تو فوارہ چوک آتا ہے۔ فوارہ چوک جڑاں کا مرکز اور سب سے اہم چوک ہے، جسے شہر کا دل بھی کہا جاتا ہے۔ یہ صرف ایک ٹریفک کا مرکز نہیں بلکہ شہر کی تاریخ، معاشرت اور کاروبار کا محور بھی ہے۔ چوک کے نام کی وجہ یہاں موجود فوارہ ہے، بلکہ شہر کی پہچان بھی ہے۔ فوارہ چوک سے آگے میں نیا بازار میں داخل ہوتا ہوں۔ نیا بازار جڑاں کا ایک زندہ دل اور تاریخی بازار ہے، جو شہر کی تجارت، سماجی زندگی کا ایک اہم حصہ ہے۔ یہ بازار پرانی اور نئی دکانوں کا امتزاج پیش کرتا ہے، جہاں کپڑے، جوتے، گھریلو سامان اور روزمرہ کی اشیاء
की खरीद व फरोख्त होती है। नया बाज़ार जड़ावाला का एक मरकज़ी तजारती मरकज़ भी है, क्योंकि इसी बाज़ार में से बड़े बड़े दूसरे बाज़ारों के रस्तों की शुरुआत होती है। यहाँ से निकलने वाले रस्ते लंडा बाज़ार, रेलवे बाज़ार, गल्ला मंडी और दीगर अहम तजारती मुकामात से जुड़ते हैं। नया बाज़ार में अपनी बाइक खड़ी की और पैदल सफ़र शुरू किया। ऊपर कदीम घरों की खिड़कियाँ, नीचे दुकानों की रौनकें और नया बाज़ार जैसे एक लंबी धड़कन जो शहर को ज़िंदा रखती है। चलते चलते दाईं तरफ लंडा बाज़ार आता है। बाज़ार में कपड़े, जूतों और घरेलू सामान और जो किसी भी वक्त ख़रीदारों की भीड़ से गूंज उठते हैं। मौसम सरमा में यहाँ की खुशबू, हल्की धूप और लोगों की गुफ्तगू एक ज़िंदा माहौल पैदा करती है। लंडा बाज़ार का एक तजर्बा सिर्फ ख़रीदारी नहीं, बल्कि लोगों के ताल्लुकात, पुरानी यादें और शहर की रवायात को महसूस करना है। हर दुकानदार, हर ग्राहक यहाँ की मुरव्वत और भाईचारे की अक्कासी करता है, और आपको महसूस होता है कि जड़ावाला की रूह इसी बाज़ार में ज़िंदा है। लंडा बाज़ार में एक कपड़े की दुकान में दाखिल हुआ ताकि इस बाज़ार और जड़ावाला के बारे में जाना जा सके। दुकान में दाखिल होने के बाद अपने लिए एक अच्छा सा सूट देखा। वॉशिंग वेयर चाहिए? अच्छा चाहिए। ये कितना लाया भाई? भाई आपको 2200 का मिल जाएगा। ये 4 मीटर होता है भाई। 4 मीटर जी। सूट पसंद आया, बहुत ही नफीस कपड़ा और रेट भी कम। सूट लेने के बाद दुकानदार से अल्लाह हाफिज़ बोला और आगे चल दिया। लंडा बाज़ार में चलते चलते गहमा गहमी से गुजरते हुए मस्जिद बाज़ार में आके निकला। बट चौक और सैनमा चौक के संगम पर वाक़या मस्जिद बाज़ार सिर्फ एक बाज़ार नहीं, बल्कि जड़ावाला की कमर्शियल शहरक भी है। ये वो जगह है जो नया बाज़ार और गुरुद्वारा बाज़ार को आपस में जोड़ती है। यहाँ हर वक्त एक रौनक, एक चहल पहल रहती है। चाहे दिन का कोई भी पहर हो, मस्जिद बाज़ार कभी नहीं सोता। लेकिन इस बाज़ार का नाम मस्जिद बाज़ार क्यों पड़ा? इसकी वजह यहाँ मौजूद अजीम शान मरकज़ी जामिया मस्जिद है। ये मस्जिद सिर्फ इबादत गाह नहीं, बल्कि इस इलाके का रूहानी मरकज़ भी है। बाज़ार के बेहंगम शोर में जब यहाँ से अजान की आवाज़ गूंजती है तो एक अजीब सा सुकून पूरे माहौल को अपनी लपेट में ले लेता है। ये मस्जिद इस बाज़ार की पहचान भी है और लैंडमार्क भी। मस्जिद बाज़ार में मेन मुकामात में ताज महल, इब्राहिम प्लाजा, मोबाइल मार्केट्स और हर तरह का सामान मौजूद है। मस्जिद बाज़ार में थोड़ा आगे बढ़ा तो रेल बाज़ार की तरफ रुख किया। इसे रेल बाज़ार क्यों कहा जाता है? तारीखी तौर पर जब यह शहर बसाया गया तो जो बाज़ार शहर के मरकज़ी हिस्से से सीधा रेलवे स्टेशन की तरफ जाता था, इसका नाम रेल बाज़ार रख दिया गया। ये वो रास्ता है जिसने दहाइयों तक मुसाफिरों को शहर से और शहर को बाकी मुल्क से जोड़े रखा। आज शायद ट्रेनों की वो रौनक ना रही हो, लेकिन इस बाज़ार की अहमियत आज ही पहले दिन की तरह बरकरार है। रेल बाज़ार में आगे चलता गया तो चौक चार बत्ती आता है। चौक चार बत्ती के अतराफ़ में स्टेशनरी और किताबों की दुकानें मौजूद हैं। रेल बाज़ार में थोड़ा आगे बढ़ा तो एक इमली आलू बुखारे का शरबत बेचने वाला शख्स मिला। अस्सलाम वालेकुम, मेरा नाम ही असगर अली, सील जड़ावाला, जिला फैसलाबाद। इत्थे तो मैं रैशी हाँ, चूड़ी बाज़ार का। सर जी इमली आलू बुखारा बेचने पे ने 60 साल तो ते अच्छा शरबत बहुत बहुत दूरों आते लोग पीने। ये सर जी अपना रेल बाज़ार पाकिस्तानी गेट। अच्छा, इधर ज़्यादातर पहले उस ज़माने के तो पाकिस्तान बनया उस टाइम सिख ज़्यादा सी इधर या अपने मुसलमान ज़्यादा सी? मसलन ना उधरों जो बंटवारा है ना इंडिया ते पाकिस्तान का पार्टीशन हुई है। हाँ जी, तकरीबन एकड़ियाँ अगर रेल बाज़ार सी, गुरुद्वारा बाज़ार, मंदिर बाज़ार सब ना दुकाना वेलियां सी। अच्छा, मसलन इंडिया हिंदू लोग छड़ के चल गए। ये भरियां दुकाना सी माल ना, कई किहड़े इत्थे दे रैशी सी उन्होंने साਂਭ ਲੀਆਂ। किहड़े साडे वड्डे आए सी ना इंडिया जो उजड़ गए, वो डर दे बेचारे गुरुद्वारे ही वड़ गए, वो किते सानू फिर ना किते कतल करन। मेरा भाई इंडिया दे विच पहली बीवी चौबे दी कतल है। जड़ावाला की हर गली, हर चेहरा हिजरत की कोई ना कोई कहानी अपने अंदर लिए बैठा है, और ये कहानियाँ
وقت کے ساتھ دھندلی نہیں ہوتی بلکہ نسلوں کی دھڑکنوں میں بسی رہتی ہیں۔ تھوڑا آگے چلا تو سامنے آتا ہے پاکستانی گیٹ۔ ایک سفر جو برطانوی نوآبادیاتی دور سے پاکستان کی آزادی تک پھیلا ہوا ہے۔ کہانی شروع ہوتی ہے جنوری 1917 سے، جب برطانوی پنجاب کے لیفٹیننٹ گورنر سر مائیکل فرانسس اوڈوائر جڑاوالا کے دورے پر آئے۔ اس وقت جڑاوالا ایک ابھرتا ہوا قصبہ تھا۔ زراعت، ریلوے لائن اور نئی نہروں نے اس علاقے کے ریجن کو ایک اہم تجارتی پوائنٹس بنا دیا تھا۔ اس دور کو یادگار بنانے اور برطانوی حکومت کے ساتھ اپنے تعلقات ظاہر کرنے کے لیے اس وقت کے میونسپل کمیٹی کے صدر سردار ہربل سنگھ، جو ایک بڑے ذمہ دار مل مالک اور بااثر سکھ رہنما تھے، ان نے خوبصورت استقبالیہ گیٹ تعمیر کروایا۔ یہ گیٹ مکمل طور پر لکڑی کا تھا اور اسے سرکاری طور پر نام دیا گیا اوڈوائر گیٹ۔ اس لمحے میں شاید کسی کو معلوم نہ تھا کہ یہی اوڈوائر بعد میں برصغیر کی تاریخ میں ظلم و بربریت کی علامت بن جائے گا۔ صرف 2 سال بعد تاریخ نے ایک ایسا موڑ لیا جس نے ہندوستان کے سیاسی منظرنامے کو ہمیشہ کے لیے بدل دیا۔ اپریل 1919 ہزاروں نہتے مرد، عورتیں اور بچے امرتسر کے جلیانوالہ باغ میں ایک پرامن جلسے کے لیے جمع تھے۔ بریگیڈیئر جنرل ڈائر نے حکم دیا کہ باغ کا واحد دروازہ بند کر دیا جائے اور بغیر وارننگ فائرنگ شروع کر دی۔ کئی منٹ تک گولیاں چلتی رہیں اور سینکڑوں لوگ شہید اور زخمی ہو گئے۔ لیکن اس داستان کا سب سے خوفناک پہلو یہ تھا کہ سر مائیکل اوڈوائر نے اس خون ریزی کی مکمل حمایت کی۔ یہ وہ لمحہ تھا جب ہندوستان کے لاکھوں لوگوں کے دلوں میں موجود ناراضگی نفرت میں بدل گئی۔ جلیانوالہ باغ کے بعد برصغیر میں اوڈوائر کے نام سے منسوب ہر علامت قابل نفرت سمجھی جانے لگی۔ اسی لہر نے جڑوالا کو بھی متاثر کیا۔ لوگ اوڈوائر گیٹ کا نام کسی قیمت پر برقرار رکھنے کے تیار نہ تھے۔ مقامی روایت کے مطابق کچھ سالوں بعد آندھی آئی، لکڑی سے بنا ہوا یہ گیٹ گر گیا، لیکن ایک بات یقینی ہے، اوڈوائر کا نام ہمیشہ کے لیے مٹ گیا۔ اس کے بعد گیٹ کا غیر سرکاری نام پڑ گیا ریلوے گیٹ، کیونکہ یہ رستہ ریلوے اسٹیشن کی طرف جاتا تھا۔ 1930 کی دہائی میں آزادی کی تحریک زوروں پر تھی۔ جڑاوالا بھی اسی سیاسی بیداری سے الگ نہ تھا۔ 1 جون 1936 میں جواہر لال نہرو کا دورہ اس شہر کے لیے ایک بڑا سیاسی لمحہ تھا۔ ان کی آمد کے اعزاز میں مقامی قیادت نے فیصلہ کیا کہ گیٹ کا نام بدل کر نہرو گیٹ رکھا جائے۔ 1937 میں لالا ہرنام داس کی سربراہی میں میونسپل کمیٹی نے اس کا نام باضابطہ طور پر منظور کر لیا۔ اب یہ گیٹ وفاداری کے پرانے نظام کا نہیں بلکہ تحریک آزادی کا حصہ بن چکا تھا۔ 1947 میں تقسیم ہند کے بعد جڑاوالا نئی مسلم ریاست پاکستان کا حصہ بنا۔ یہاں کے شہر کے پہلے صدر سید الطاف حسین نے گیٹ کو نئی قومی شناخت دینے کا فیصلہ کیا اور نام رکھا پاکستانی گیٹ۔ آج بھی یہ گیٹ جڑاوالا کے مرکز میں ریلوے روڈ اور ریل بازار کے سنگم پر کھڑا ہے، اپنے اندر پورا 100 سالہ سفر سمیٹے ہوئے۔ پاکستانی گیٹ سے آگے بڑھا تو روڈ کے دوسری طرف جڑاوالا ریلوے اسٹیشن ہے۔ جڑاوالا ریلوے اسٹیشن صرف ایک عمارت نہیں، یہ شہر کی یادداشت ہے۔ میں پیدل چلنے والے پل کے اوپر کھڑا ہو گیا اور نیچے اسٹیشن کی طرف دیکھا۔ لوگ بیٹھے ٹرین کا انتظار کر رہے تھے، کوئی گھر واپس جا رہا تھا، کوئی روزگار کے لیے نکل رہا تھا۔ یہ اسٹیشن محض ایک سفر کا ذریعہ نہیں تھا، بلکہ یہ علاقے کی اکانومک وین تھا۔ انگریزوں کے دور میں بنی یہ عمارتیں آج بھی اپنی مضبوط اینٹوں اور پرانے طرز تعمیر سے اس دور کی کہانی سناتی ہیں۔ پٹریوں پر چلتی ٹرینیں اس شہر کو ملک کے بڑے شہر سے جوڑتی رہتی ہیں۔ آج بھی جڑاوالا کی ترقی میں ریلوے کا کردار انکار سے بالاتر ہے۔ ریلوے اسٹیشن چھوڑ کر واپس تھوڑا بڑھا تو آگے بازار کی گلیاں شروع ہوتی ہیں۔ وہیں پہنچتے ہیں گردوارہ بازار۔ یہاں ایک وقت تھا جب سکھ برادری کے لوگ گردوارہ جاتے تھے، عبادت کرتے تھے، امن کے پیغام کو بانٹتے تھے۔ آج بھی وہ پرانا گردوارہ خاموشی سے زمانے کی گواہی دیتا ہے، مگر بازار بدل چکا ہے۔ عبادت گاہ کے اطراف بیچ کی گلیوں میں ٹمٹماتی دکانیں لگ چکی ہیں۔ گردوارہ بازار ہمارے سامنے ایک تصویر پیش کرتا ہے، ماضی و حال کا ملاپ، عبادت کی خاموشی، خرید و فروخت کی ہلچل۔ یہی ہے موجودہ جڑاوالا کا رنگ، گردوارہ بازار کی زبانی۔
गुरुद्वारा बाज़ार से चंद कदम आगे बढ़े तो शहर की एक और ज़िंदगी शुरू होती है। यहाँ हम दोबारा मस्जिद बाज़ार में आके निकलते हैं। मस्जिद बाज़ार में थोड़ा आगे बढ़ते हैं तो मोबाइल फ़ोन की दुकानें और छोटे प्लाजे बन चुके हैं। नए लोग, नए फैशन, नए अंदाज, मगर बाज़ार की पुरानी तहज़ीब बरकरार। वहाँ एक सिख दुकानदार ने मुझे खुशामदीद कहा। हाँ जी, अस्सलाम वालेकुम, सत श्री अकाल। मेरा नाम तजिंदर सिंह है ਤੇ ਮੈਂ ਪਿੰਡਾਂ ਵਾਲੇ ਵਿੱਚ ਕੋਈ 15 ਸਾਲ ਤੋਂ ਇੱਥੇ ਕੰਮ ਕਰ ਰਿਹਾ। ਮੇਰੀ ਵੀਰ ਜੀ ਮੋਬਾਈਲ ਸੈਂਟਰ ਦੇ ਨਾਮ ਤੋਂ ਮੋਬਾਈਲ ਸ਼ਾਪ ਹੈ। ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਲੱਗਦਾ ਸਾਨੂੰ ਇੱਥੇ ਕੰਮ ਕਰਨ ਨਾਲ। ਇੱਥੇ ਦੇ ਲੋਕ ਬਹੁਤ ਸਾਨੂੰ ਪਿਆਰ ਦਿੰਦੇ ਨੇ। ਜਣਾਵਾਲਾ ਬਹੁਤ ਹੀ ਖੂਬਸੂਰਤ ਅਤੇ ਬਹੁਤ ਹੀ ਪਿਆਰਾ ਸ਼ਹਿਰ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਆਓ, ਜ਼ਰੂਰ ਵਿਜ਼ਿਟ ਕਰੋ। ਤੁਹਾਨੂੰ ਕਿੰਨਾ ਅਰਸਾ ਹੋ ਗਿਆ ਇੱਧਰ ਆਏ ਹੋਏ ਜਾਂ ਸਟਾਰਟ ਤੋਂ ਇੱਧਰ ਰਹਿਣ ਵਾਲੇ? ਅਸੀਂ ਸਟਾਰਟ ਤੋਂ ਇੱਥੇ ਰਹਿਣ ਵਾਲੇ ਹਾਂ। ਸਾਡਾ ਯਾਨੀ ਕਿ 15 ਤੋਂ 20 ਸਾਲ ਹੋ ਗਏ। ਅਸੀਂ KPK ਇੱਥੇ ਤੇ ਮਾਈਗ੍ਰੇਟ ਸੀ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ, ਤੇ 15 ਸਾਲ ਸਾਨੂੰ ਹੋ ਗਏ ਨੇ ਸ਼ੌਪ ਦੇ। ਵੀਰ ਜੀ ਮੋਬਾਈਲ ਸੈਂਟਰ ਦੇ ਨਾਮ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਮੇਰੇ ਅੰਕਲ ਕਰਦੇ ਸੀ, ਫਿਰ ਹੁਣ ਮੇਰੇ ਹੈਂਡਓਵਰ ਹੋਈ ਸ਼ੌਪ। KPK ਕਿਹੜੀ ਜਗ੍ਹਾ ਸੀ ਪਹਿਲੇ? KPK ਅਸੀਂ ਬਾੜਾ ਮੰਡੀ ਦੇ ਜਿਹੜੇ ਗੇਟ ਇਹਨਾਂ ਦਾ ਨਾਮ ਕੀ ਹੈ? ਜਾਂ ਇਹ ਮੇਰੇ ਖਿਆਲ ਨਾਲ ਜਿਹੜਾ ਸਾਡੇ ਨਾਲ ਦਾ ਗੇਟ ਲੱਗਦਾ ਹੈ ਗਾਲਾ ਮੰਡੀ, ਗੇਟ ਨੰਬਰ 6 ਆ। ਇੱਥੇ ਮੱਛੀ ਮੰਡੀ ਇਹਨੂੰ ਮਸ਼ਹੂਰ ਹੈ। ਇੱਥੇ ਮੱਛੀ ਵਗੈਰਾ ਲੱਗਦੀ ਸੀਜ਼ਨ ਦੇ ਹਿਸਾਬ ਦੇ ਨਾਲ। ਤੇ ਬਕਾਇਆ ਬਾਕੀ ਸਾਰੇ ਗੇਟ ਨੇ, ਹਰ ਇੱਕ ਗੇਟ ਆਪਣੀ ਇੱਕ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਨਾਮ ਤੋਂ ਮਸ਼ਹੂਰ ਹੈ। ਜਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਉੱਥੇ ਦੀ ਚੱਲਦੀ ਮੋਸਟਲੀ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀ ਹੈ ਨਾ। ਫਿਰ ਹਾਲਾਤਾਂ ਦੇ ਨਾਲ ਨੇ, ਜਿਵੇਂ ਕਿ ਮੌਸਮ ਚੇਂਜ ਹੁੰਦਾ ਰਹਿੰਦਾ ਹੈ, ਆਵਾਜ਼ਾਂ ਵੱਧਦੇ ਰਹਿੰਦੇ ਨੇ, ਚੀਜ਼ਾਂ ਕੱਚੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਰਹਿੰਦੀਆਂ ਨੇ, ਡਿੱਗ ਡੁੱਗ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਬਕਾਇਆ ਜਿਹੜੇ ਡਿੱਗੇ ਨਹੀਂ ਸੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸਾਂਭ ਕੇ ਰੱਖੇ ਨੇ। ਸਾਡੇ ਭਰਾਵਾਂ ਨੇ ਜਿਹੜੇ ਮੁਸਲਿਮ ਭਾਈ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਨੇ ਭਾਵੇਂ ਉਹ ਹਿੰਦੂਆਂ ਦਾ ਮੰਦਿਰ ਹੈ, ਭਾਵੇਂ ਉਹ ਕ੍ਰਿਸਚਨ ਦਾ ਗਿਰਜਾਘਰ ਹੈ, ਭਾਵੇਂ ਸਾਡਾ ਸਿੱਖਾਂ ਦਾ ਗੁਰੂ ਘਰ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਸਾਂਭ ਕੇ ਰੱਖਿਆ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਸਾਡੇ ਭਰਾ ਆਉਣ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਐਜ਼ ਇਟ ਇਜ਼ ਉਹਨਾਂ ਦੀ ਚੀਜ਼ ਮਿਲੇ, ਉਹਨਾਂ ਵੇਖ ਸਕਣ, ਉਹਨਾਂ ਯਾਦ ਕਰ ਸਕਣ, ਖੁਸ਼ ਹੋਣ ਆਪਣੀ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਵੇਖ ਕੇ। ਇਸ ਕਰਕੇ ਵੀ ਇਹਨਾਂ ਨੇ ਸਾਂਭ ਕੇ ਰੱਖਿਆ ਹੈ। ਇਹ ਚੀਜ਼ ਨਾਲ ਹੀ ਬਹੁਤ ਥੈਂਕਫੁਲ ਹੈਗੀ ਆ। ਅਸੀਂ ਵੀ ਜਾਂਦੇ ਵਿਜ਼ਿਟ ਵਗੈਰਾ ਕਰਦੇ ਹਾਂ ਤੇ ਐਜ਼ ਇਟ ਇਜ਼ ਉਹਨਾਂ ਦੀ ਲਿਖਾਈ ਵਗੈਰਾ, ਸਾਡੀ ਗੁਰਮੁਖੀ ਹੈਗੀ ਆ, ਹਿੰਦੂਆਂ ਦੀ ਸੰਸਕ੍ਰਿਤ ਹੁੰਦੀ ਆ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਸਾਰੀ ਚੀਜ਼ਾਂ ਨਾ ਐਜ਼ ਇਟ ਇਜ਼ ਲੱਗੀ ਹੋਈ ਹੈ। ਇਹਨਾਂ ਨੇ ਕੋਈ ਚੀਜ਼ ਖਰਾਬ ਨਹੀਂ ਕੀਤੀ। ਤੇ ਜੜ੍ਹਾਂ ਵਾਲੇ ਤੁਸੀਂ ਕੋਈ ਦੱਸੋ ਖਾਣ ਲਈ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਹੜੀ ਸ਼ਾਇ ਪਸੰਦ ਆ ਜਿਹੜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਕਿ ਸਿਰਫ ਖਾਸ ਜੜ੍ਹਾਂ ਵਾਲੇ ਦੀ ਆ? ਜੜ੍ਹਾਂ ਵਾਲੇ ਦੇ ਵਿੱਚ ਸਭ ਤੋਂ ਖਾਸ ਚੀਜ਼ ਜਿਹੜੀ ਹੈਗੀ ਉਹ ਤਾਰਕ ਸਵੀਟ ਦੇ ਬੰਗਾਲੀ ਹੈ, ਜਿਹੜੀ ਬਹੁਤ ਮਸ਼ਹੂਰ ਹੈ। ਅਸੀਂ ਵੀ ਲੈ ਕੇ ਜਾਂਦੇ ਆਪਣੇ ਘਰ ਵਾਸਤੇ, ਆਪਣੇ ਜੀ ਪਿਆਰ ਦੇ ਲੋਕਾਂ ਵਾਸਤੇ, ਜਿੱਥੇ ਅਸੀਂ ਜਾਈਦਾ ਵਾ ਤੇ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਲੋਕ ਲੈ ਕੇ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਤੁਸੀਂ ਅੱਜ ਟੇਸਟ ਕਰਨਗੇ, ਤੁਹਾਨੂੰ ਬਾਈ ਦਿਖਾਉਣਗੇ ਤੇ ਬਹੁਤ ਪਿਆਰੀ ਚੀਜ਼ ਹੈ। ਖਾ ਕੇ ਜ਼ਰੂਰ ਵੇਖਿਆ ਜੀ। सिख भाई की गुफ्तगू और जड़ांवाला ने हमें ये सिखाया कि मज़हब बदल सकते हैं, सरहदें खींच सकती हैं, लेकिन इंसानियत जब एक घर, एक मंदिर और एक गुरुद्वारा संभाल ले तो वो ताल्लुक़ कभी नहीं टूटता। ये शहर आज भी इस बात की ज़िंदा मिसाल है कि मोहब्बत और एहतराम वो चीज़ें हैं जो तकसीम के बाद भी तकसीम नहीं होती। मस्जिद बाज़ार में थोड़ा आगे चलते हुए बाईं जानिब गल्ला मंडी का गेट आता है। ये शहर की पुरानी ज़रूरी नब्ज़ है। ये वो जगह है जहाँ बरसों से गंदम, चावल, मकई और दूसरी फसलें ख़रीद और फ़रोख्त के लिए लाई जाती हैं। ये बाज़ार आज भी इस शहर के देही पस मंज़र और शहरी तरक्की के दरमियान एक पुल है। गल्ला मंडी से होते हुए हसन रोड के पुराने घरों के बीच एक जगह आज भी पूरे शहर के दिल में जगह रखती है, तारिक स्वीट्स। तारक स्वीट ये 50 साल से हमारा काम है माशाल्लाह। ये स्पेशल हमारे ठंडे बंगाली रसगुल्ले हैं, जाते हैं ऑक्सफोर्ड सिटी में भी जाते हैं, पूरे पंजाब में, पाकिस्तान में लोग लाइक करते हैं इसको। बंगाली रसगुल्ले की वजह से हमारी ये शॉप ज़्यादा मशहूर है। अच्छा जी, अभी हम ये सबसे मशहूर जड़्हांवाला की तारक स्वीट्स खाने लगे हैं। इसका सबसे मशहूर जो है बंगाली रसगुल्ला है और बहुत ही मतलब मज़े का है। अब ये जो टेस्ट है ये आपको किसी और शहर के अंदर नहीं मिलेगा। ये ख़ास तौर पे जड़्हांवाला की मशहूर तरीन चीज़ यही है, बंगाली रसगुल्ले। और मैं जब भी आता हूँ वहाँ पे इस्लामाबाद से तो मैं ये चीज़ लाजमी ट्राई करता हूँ। यहाँ का बंगाली रसगुल्ला, गुलाब जामुन, बर्फ़ी शहर की पहचान बन चुके हैं। ये सिर्फ मिठाई नहीं, ये इस शहर की मिठास है जो नस्लों से चलती आ रही है। तारिक स्वीट्स के बिल्कुल सामने एक पुराना मंदिर अब भी मौजूद है। ये मंदिर उस टाइम के हिंदुओं की इबादत गाह थी। पार्टीशन के बाद हिंदू तो चले गए, लेकिन मुसलमानों ने आज तक इस मंदिर को संभाल के रखा है।
शहर की गहमा गहमी से निकलकर मैं पहुंचा वही नहर जिसके पानी ने इस शहर को पैदा किया और आज भी इनकी ज़िंदगी का हिस्सा है। इसी नहर के साथ बने नए चाय के कैफ़े जहां दोस्त बैठते हैं, बातें होती हैं और चाय की भाप में दिन की थकन घुल जाती है। मैंने वहीं चाय पी, दोस्त बुलाए और ताश खेलकर इस सफ़र को खूबसूरत बनाया। आखिर में जब मैं नहर के किनारे बैठा, चाय की भाप को आसमान में खिलते देख रहा था और दिन भर के मुनाजिर मेरे जहन में आहिस्ता आहिस्ता पलट रहे थे, तब मुझे एहसास हुआ कि जड़ावाला एक लम्हे में समझ नहीं आता। ये एक एहसास है जो आहिस्ता आहिस्ता दिल में उतरता है। मैंने देखा कि ये शहर गलियों से नहीं, रिश्तों से बनता है। बाज़ारों के शोर में लोगों को एक दूसरे का नाम से नहीं, दिल से पहचानते हैं। एक कपड़े वाला दुकानदार की मुस्कुराहट, एक शरबत वाले की मेहमान नवाजी, एक सिख भाई का एतमाद, ये सब बताते हैं कि यहाँ के लोग सिर्फ शहरी नहीं, एक ख़ानदान है। मुझे खेतों ने सिखाया कि मेहनत खामोशी से होती है लेकिन फल बहुत बोलता है। बाज़ारों ने बताया कि ज़िंदगी हमेशा भाग दौड़ नहीं, कहीं ना कहीं कोई कहानी आपको रोक कर सुनाई जाती है। और नहर के किनारे इस शाम ने ये सबक दिया कि सुकून हमेशा दूर कहीं नहीं होता, अक्सर वहीं मिल जाता है जहाँ दिन भर की थकन आपके कंधों से उतरने लगती है। जड़ावाला ने मुझे ये भी दिखाया कि वक्त सब बदल देता है, हुकूमतें, इमारतें, नाम, लेकिन लोगों की मोहब्बत और शहर की रूह हमेशा कायम रहती है। अगर कोई पूछे कि ये शहर कैसा है तो शायद मैं सिर्फ इतना ही कहूँ, जड़ावाला एक शहर नहीं, एक एहसास है जो आपको बदलता नहीं, आपको अपने जैसा बना लेता है। और जब आप वापस जाते हैं तो ये शहर आपके पीछे नहीं रहता था, कहीं ना कहीं आपका हिस्सा बनकर चलता रहता है। और इस तरह से जड़ावाला की ये कहानी मुकम्मल होती है। अगर आपको ये कहानी अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक कर दें और सब्सक्राइब कर लें सिटी टेल्स बाय अली को, ताकि अगला किस्सा और अगली कहानी हम साथ सुने, साथ देखें। मिलते हैं फिर एक नए किस्से और एक नई कहानी के साथ। अल्लाह हाफिज़।